थर जे हिकिड़े उजड़ी वियल ॻोठ जो हिकिड़ो मंज़र आहे ऐं उन मंज़र खे शाइरी में पेश कयो आहे ऐं जेको हिकिड़ी थोरी उणबुण ते ऐं हिकिड़े मीहण ते पूरो ॻोठ लॾे वेंदो रहियो। ॼातन तड़ जूं ॼारियूं हाणे विधवा कंहिं नारीअ वांगे, ॼातन तड़ जूं ॼारियूं हाणे विधवा कंहिं नारीअ वांगे, जिन में मुर्गो माछक नाहे धूड़ उॾे पई छारीअ वांगे। वीरानियुनि सां वेड़ा छायल रत कुठे जी धप अचे थी, जंहिंमें को आसीस बि नाहे जीअ न कंहिंखे जप अचे थी, जंहिंमें सारी सुञ वसे थी इंसानियत जी उञ वसे थी। भित उन जो भाग फिटी वियो मातर भूमि माग फिटी वियो, भरे सावण हीअं लॾींदा कंहिं जातो कीअं लॾींदा। बाजुर मस जीअं बूर झलियो हो मुठ चिबड़ के मोरिया हुआ, धरती साई चादर ओधे पोर रलीअ जा पोरिया हुआ। हिकिड़े तुनके हेॾो सारो ॻोठ उजाड़े कीअं छॾियो आहे, अंदरि साड़े कीअं छॾियो आहे। कर्म फिटे खे कारी कोन्हे मीहणे जहिड़ो मारी कोन्हे, ॻाल्हि समूरी ॻोढ़ा थी वई हर घटीअ तां घोड़ा थी वई। हीउ ॾेव सॼो आहे ॾाढनि जो पंहिंजी काई पती नाहे, पंहिंजूं आहिनि नांदियूं अखियूं पंहिंजी काई बती नाहे। पाण हलूं था पाण खणी सूर समूरा साण खणी, उन राति न कंहिं हुई मानी खाधी अध रधीअ में थी वई आधी। लाईअ में हुई लारी बीठी थुड़ अंगण जा सभु बखियाऊं, लाईअ में हुई लारी बीठी थुड़ अंगण जा सभु बखियाऊं। वारी छारी पन वणनि जा लाहे लोटीअ मंझ रखियाऊं, मीरा मूला रूपा रोई दलूअ जी पे दिल कखियाऊं। केसर कमला तारी तीजा लुड़कनि सां थे मोह मखियाऊं। वाटाड़ुनि खे खीर मयूं रोज़ पीआरण वारा वेंदा, पप्पू पीरो पिथू पूनम माण्हू जीअ जीअरा वेंदा। वाट उन ते वारीअ भूंगा हाण न कोई ठाहींदो आ, ओतारे जी भित टुटी वई पड पुराणू खाईंदो आ। चुल्ह जा मार्ग कोन खिलनि था आगी ठेजूं उजल काठियूं हाण एॾो ई खाए पई। कंडीअ हेठां कार कुणछी गीत नुहनि में ॻाए पई। हिकिड़ो पिंघो हथ सां वाणियल जंहिंमें कई ख्वाब लुॾी विया, जंहिं ते आहिनि झिरकियूं वेठियूं रंग उन जा सभु उॾी विया। माटूरनि जा कंध लही विया हर को झिरणू भूंडा ॾे थो, माटूरनि जा कंध लही विया हर को झिरणू भूंडा ॾे थो। अध भॻा के अर्त पियान जंहिंमें तंदूं तारूं नाहिनि, कतण वारियूं केॾां वेयूं हुरमचियूं ऐं आरूं नाहिनि। भित मथे के चित पियान छुरियुनि सां हो छापियो जिन खे, रूह भरिया रागा ॾेई चाह मंझा हो चापियो जिन खे। बाख फुटण खां पहिरीं जेकर शाइर को मंज़र ॾिसे हा, तारा नेण कीअं थे तड़पिया पेरनि हेठां ज़मीन घिसे हा, पेरनि हेठां ज़मीन घिसे हा।